बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तमाम ॾिसंदड़नि खे नात खान शुक्र तो हुसैन चांडी जी तरफ़ां सलाम अर्ज़ हुजे। दोस्तो जीअं तव्हांखे हर बार मिलाईंदा हूँ कंहिं सुठे नात खान सां, शाइर सां, या वरी हर उन आशिक़ रसूल सां जेके महबूब मदीना वारे साईं सां जंहिंजी तार जुड़ियल आहे, जेके महबूब मदीना वारे साईं जी सिक में झर झंग ॻाईंदा रहंदा आहिनि। त नात खान हुजे, शाइर हुजे या को आशिक़ रसूल हुजे, उन सां मिलाईंदा रहंदा आहियूं। त असांजी ख़ुशनसीबत आहे त हिन बारे असांखे तमामु बहितरीनु सनाख़ान रसूल असली मौलूद जेको हक़ी मौलूद जेका हक़ी अदायगी मौलूद जी करण वारा ऐं उहे जोड़ असांखे मिली विया आहिनि, जेके हिन सोशल मीडिया खां त ॿाहिरि आहिनि। पर थींदो ईअं आहे असांजी सिंध में टैलेंट हूंदे बि असुल इन वसाइल जी कमी जे करे असां अॻिते न अची सघंदा आहियूं। त असांजो जेको हीउ चैनल आहे जे मक़सदु बि इहो आहे त असां सुठा आवाज़ अवां ताईं पुॼायूं ऐं उहे जेके असुल नसुल दर नसुल ख़ानदाननि खां वठी जेके हिन सनाख़ानी सां वाबस्ता आहिनि ऐं असुल हक़ मौलूद जो जेके अदा कनि पिया। ऐं थींदो ईअं आहे त हीअं दौर जेको अची वियो आहे त उहो इहो अची वियो आहे त जेको डिस्को ऐं अहिड़े तरीक़े जो ईअं सम्झो त जहिड़ी बेअदबी थी विया मौलूद जी नात जी, त उन हवाले सां वरी असां इहो ई चयो त जेकॾहिं असां उन्हनि चेहरनि खे अवां जॻह आणे सघूं ऐं तव्हां खां मिलाए सघूं। त अॼु असां सां तमामु बहितरीनु जोड़ असां सां गॾनि साईं प्यार अली क़ासमी साहिब जंहिंजो जोड़ साईं जंहिंजा टई बिरादर गॾिजी करे ॻाईंदा आहिनि महफ़िलुनि में। अक्सर तव्हां ॾिठा हूंदा जेके दोस्त ॾिसो पिया तव्हां बख़ूबी साईं वारनि खे सुञाणो पिया। हर महफ़िल में साईं वारनि सां मुलाक़ात थींदी आहे। मुंहिंजे ख़्याल में त सॼी सिंध ताईं साईं वारनि जो हर प्रोग्राम कयल आहे ऐं हर ज़ात हर माण्हू हर उहो आशिक़ रसूल साईं जन खे सुञाणे थो। मुंहिंजे तारीफ़ जा मुहताज साईं जन न आहिनि। उनखां अलावा जॾहिं बि जिते बि जेको आशिक़ रसूल हूंदो, मां ईअं सम्झां थो त जॾहिं साईं वारनि जो आवाज़ु हुजे, नात हुजे, मौलूद शरीफ़ साईं वारा पढ़नि ऐं सचो आशिक़ रसूल हूंदो त उनजी अखियुनि मां यकीनन आब जारी थी ईंदा ऐं हुनजी कैफ़ियत ई मौलूद ॿुधण सां मटिजी वेंदी ऐं यकीनन हू गुंबज़ ख़ुज़रा जो तसवुरु करे वेहंदो ऐं सॼो नज़ारो साईं वारनि जी नात पढ़ण सां करे ईंदो हिकिड़ी नात में। त मां साईं वारनि जो तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियां, पाण मूंखे टाइम ॾिनो उनजे लाइ मां साईं वारनि जो शुक्रगुज़ार आहियां। साईं वारा क़ासमी फ़क़ीर क़ासमी जमात सां तालुक़ु साईं वारनि जो। उनखां अलावा साईं जन जी कास्ट जेका आहे उहा कास्ट आहे साईं जन ॻाबड़ा फ़क़ीर आहिनि पाण। ऐं उनखां अलावा साईं मूंसां गॾु आहिनि साईं राशिद अली ऐं साईं ज़हूर अली। साईं प्यार अली असां खां मौजूदु न आहे छो जो महफ़िलुनि जो कमु आहे। अॼु बि साईं जन खे महफ़िल हुई, पाण मूंखे गाॾियूं बीहारे करे मूंखे चंद मिंट ॾिनो, या साईं वारनि जी वॾी वॾी महिरबानी आहे। छो जो जॾहिं अहिड़ा आवाज़ हुजनि त उन्हनि जी डिमांड घणी हूंदी आहे। हर जाते उन्हनि खे पाण आशिक़ रसूल चवंदा आहिनि, पोइ यकीनन पंहिंजा कमकार बि हूंदा आहिनि, ज़िंदगी जा बत शादियूं गमियूं उन्हनि खे बि टाइम ॾियनि पिया, सनाख़ानी खे बि टाइम ॾियनि पिया। त घणो तव्हांखे इंतज़ारु कोन कराईंदासीं। दोस्तनि खे या मुंहिंजी गुज़ारिश हूंदी आहे त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा हलो, त जीअं हीअ पोस्ट हीअ असांजी महिनत ॿियनि दोस्तनि ताईं पुॼी सघे, ॿिया दोस्त बि ॾिसी सघनि। त हाणे देरि कोन कंदासीं, त साईं वारनि जे तरफ़ हलंदासीं, साईं वारनि सां गुफ़्तगू कंदासीं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कहिड़ा हाल आहिनि? शायदि ख़ैरु, तबियत सही आहे, ठीकु ठाक मस्तु कीअं पियो हले हीउ सनाख़ानी जो सफ़र महबूबनि सां? हीअ जेका असांजी तार आहे सनाख़ानी जेका पढ़ूं पिया पाण, इन सॼे सफ़र खे कीअं पिया महसूसु कयो? अल्हम्दुलिल्लाह, करम मदीने वारे साईं जा उनजा एहसान जो उनजे सहारे सां जियूं पिया, उनजे सदके खाऊं पिया। महबूब जा करम आहिनि, उनजे करे इज़त मिले पई। हीअ दुनिया ई उनजे करे बणी आहे, ठही आहे। कुल काइनात महबूब जे सदके में उनजा एहसान आहिनि, उनजा करम आहिनि, उनजे सदके इज़त मिले पई। इंसान त सभु हिकु जहिड़ा आहिनि, गुनाहगार सभु महबूब जा ख़ल्क़ियल आहिनि, पर कंहिंखे कहिड़ो दर्जो आहे, कंहिंखे कहिड़ो दर्जो आहे, बसि इहे उनजा माशाअल्लाह। साईं अवां जेका सना पढ़ो पिया, तमामु घणनि दिलनि ते उनजो असरु पए थो ॿुधण सां, ऐं ईअं हुजणु खपे त सनाख़ानी जो असुल हक़ माण्हू अदा करे, बजाए जो इन्हनि जेके साज़ अची विया आहिनि ऐं इहो दौरु अची वियो आहे। त नाज़रीन, मूं चयो त मां बि तव्हांखे साईं वारनि सां मिलाईंदो हलां, त जीअं साईं वारनि जी नात बि रिकॉर्ड कंदासीं, उहा बि अवां ॿुधिजो। उनखां अलावा असांजी हिन पोस्ट खे वधि मां वधि लाइक कमेंट शेयर कंदा हलो। साईं तव्हां टई ॿाहिरि गॾिजी करे ॻाईंदा आहियो? अच्छा, प्रोग्राम किथे किथे करणु वेंदा आहियो तक़रीबन?
तक़रीबन साईं पूरी सिंध इलाइक़ो में हा पंहिंजो सॼो इलाइक़ो हीअं माना ठट्टो समुंड जे अंदरि बि असां सही नातू सही पढ़ी सही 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 जाती समुंड जे अंदरि समुंड जे विच में हेॾां सम्झो घोटकी सही बनवाकिल सही हेॾां बलूचिस्तान ताईं सही माशाल्लाह बसि करम महबूब जे मदीने वारे साईं जे सनाखन सां दुनिया भरी पई आहे असां अहिड़ा हक़ीक़त आहे नाचीज़ आहियूं असांखा भला हर कोई ईअं चवंदो आहे तमामु तक़रीबन भला तक़रीबन महबूब जा सनाखन हा पर हर कण ज़ुबान जो पंहिंजो असरु आहे हक़ीक़त सभु आहे। कंहिंखे पंहिंजो पंहिंजी मोहबत आहे पंहिंजी मालिक जे तरफ़ां आहे इश्क जो इज़हार महबूब सां करण जो बसि उनजे पोइ सदके जंहिंखे कंहिंखे केरु वणियो हुजे कंहिंखे केरु वणियो अल्हम्दुलिल्लाह हा सही ॻाल्हि आहे त साईं उन खां अलावा ही तव्हांजो जेको ही सनाखानी जो सफ़र शुरू थियो इहो किथां खां शुरू थियो कॾहिं खां शुरू थियो ऐं वॾनि खां वठी या तव्हां खां वठी जी शुरू जी जी थियो? असल खां वठी इहो असां तव्हां ॿुधंदा पिया छो त असांजो सिंध जो मशहूरु नात खान हुयो वासे हा। उस्ताद जानण फ़क़ीर बेशक। उन खां पोइ वरी हिते असांजे मोरे में फ़क़ीर गुलाम नबी अबड़ो तव्हां ॾिठो हूंदो जेको पटको ॿधंदो गुलाम सही, कादर सूमरे सही सां सही सही उहो बि तमामु भलो सनाखान हुयो पोइ असांजो भाउ पहिरियां असांजे जेके ॻोठ जा नात खाना इन्हनि सां नातू पढ़ंदो सही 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 उन खां पोइ वरी हली हली इंसानु आहे सभु कंहिंजो वरी हक़ीक़त आहे। हुननि जो जोड़ थी वियो पोइ भाऊ अकेलो हुयो सही सही वरी असां हुन टाइम में पढ़ंदा हुआसीं सही। पोइ वरी माना 85-86 में असांजो भाऊ दादू हुयो सही। पोइ उते हुनजो वरी उस्ताद सां थोरो महिरबानी थी राब्तो थियो कचहरी थी वास्तो थियो पोइ कुझु टाइम उन वरी उस्ताद सां गुज़ारियो सही सही नाज़री मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त साईं जन खे मूं अक्सर महफ़िलुनि में बाक़ाइदे असां बि सनाखानी सां इहो सॼो जुड़ियल आहियूं त उन हिसाब सां जिते वेंदा आहियूं त तक़रीबन साईं वारनि जी वॾी चाहत हूंदी आहे ऐं जॾहिं पाण महफ़िल पढ़ंदा आहिनि त हिकिड़ो सुकून जो माहौल थी वेंदो आहे ऐं लॻंदो आहे त जॾहिं हुज़ूर जी ज़ात अची वई आहे त अहिड़ो हिसाब सां पढ़ण वरी ॿुधण वारा जॾहिं ॿुधण वारा जमायत ऐं नात ख़ान पढ़ण वारो जॾहिं ॿिन्ही जूं सोचूं ऐं ॿिन्ही जी जेको हूंदो आहे किरदारु उहो जेकॾहिं हिकिड़ो ई हूंदो आहे त वरी महफ़िल में रौनक उहा अची वेंदी आहे दुनिया जी हिते कंहिंखे लालच कोन्हे का आहे असांखे जेको ही सनाखानी जे ज़रिए महबूब सां मोहबत जो हिकिड़ो इज़हार हूंदो आहे जेको कंदा आहियूं साईं उन खां अलावा जेको अवां महफ़िलूं पढ़ो पिया था जी जी त उन्हनि जे हिसाब सां हींअर जेका सनाखानी हले पई उहा कीअं थी तव्हांखे लॻे माशाल्लाह तव्हांजो त इहो पंहिंजो सिधो सौ आवाज़ु आहे रियल आवाज़ु जेको चइजे जेको भली केसट में हुजे स्टूडियो में हुजे या वरी किथे महफ़िल में साॻियो आवाज़ु हूंदो आहे पर जेको हींअर ई आवाज़ ॿिया हलनि पिया जी जी अक्सर डिमांड उन्हनि जी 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 जंहिंजे हा, धीअ जी बिल्कुलु हा त उन हिसाब सां छा चऊं त इन सनाखानी में अव्हांजी सनाखानी में तव्हां केतिरा मुतफ़िक़ आहियो साईं ॾिसो न हिन में ऐं हुन में फ़र्क़ु आहे हुननि सां बेस आहिनि पोयां ज़िक्र था कराइनि हाणे त ॿियो चवंदा त इन में कुझु साज़ बि इस्तेमालु थिए थो असां न ॾिठो आहे बाक़ी ॿुधो वञे थो हा त इहे घणा दोस्त जेके चवनि था म्यूज़िक लॻ रहा है म्यूज़िक लॻाए उहो म्यूज़िक जो आवाज़ु आहे सही सही जीअं उन में पंहिंजो आवाज़ु लिखी थो उन में पंहिंजो आवाज़ु उहो लिकाए था वञनि हा। पर इहे सनाखान असांखां तमामु भला आहिनि महबूब जी सना था पढ़नि सना महबूब पर इन्हनि खे इहे बेस या इहो को न हुजे हीउ बिना हा, इन हा। आवाज़ु बिहारणु तमामु ॾुखी ॻाल्हि आहे काफ़ी का तव्हां फ़नकार ॾिठा हूंदा ॻाइणा आहिनि त असां राड़ नथा हणूं या ईअं नथा चऊं त असां को पर उहे असांखां पुछंदा आहिनि साईं तव्हां जेको हीउ पढ़ो था ऐं तव्हां तिर्ज़ पंहिंजो शेर पहिरीं कीअं था कयो ऐं असां सां त साज़ गॾु न असां कुझु घटि वधि थी था वञूं हेॾे होॾे पर पोइ पंहिंजे कम खे ठाहे था वञूं ऐं तव्हां बिना हिकिड़े साज़ जे ऐं बिना कंहिं सहारे जे पंहिंजी नात खे बिहारे था वञूं ऐं उन में शेर मज़ो हाणे इहा कल्ह राति जी तव्हांखे ॻाल्हि थो ॿुधायां हिते हिकिड़े महफ़िल में हुयासीं जंहिंमें दादू जो बालक सिंधी तव्हां फ़नकार उहो बि हुजे असांखे दोस्तनि प्रोग्राम पोइ असां उते जो नातू पढ़ियूं उहो वेठो हुजे त असां त पंहिंजे हिसाब सां जीअं पढ़ंदा आहियूं ईअं नातू पढ़ियूंसीं पोइ उहो तमामु असां सां मोहबत कंदड़ आहे तमामु ॾाढो दिलि ख़ुलूस सां मिलियो बि पोइ जंहिं महिल असां नातू पढ़ियूं असांजूं नातू न ॿुधियूं उन खां पोइ विहारे तमामु चई त वॾी ॻाल्हि आहे ख़बर पवंदी आहे न हूअ महफ़िल में माण्हू वेंदो आहे वञी वेहंदो आहे कंहिंखे ख़बर न हूंदी आहे त हीउ केरु आहे हीउ केरु आहे हीउ केरु आहे जॾहिं महिल सना ख़ान पढ़बी आहे उन खां पोइ उहा दिलनि ते असरु कंदी आहे उन खां पोइ अज़ ख़ुदि माण्हू मिड़ी खणी अची मां ॾिठो आहे त एतिरे क़दुरु
जो घणा अहिड़ा बि शख़्स हूंदा आहिनि उहे खणी ईंदा आहिनि धागा खणी ईंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि साईं खे फीणो हणी ॾियो इहा हिकिड़ी अक़ीदत जीअं अक़ीदत हूंदी आहे त बाबा सना ख़ान खां इहो असां त उनजी हिकिड़ी मोहबत पोइ जागी पवंदी आहे पोइ उन्हनि खे ख़बर पवंदी आहे त भाई हीअ आवाज़ु छा हो त हाणे उनजो बि इहो चवणो त साईं असांखे त साज़ आहिनि असां वाक़ई ऐं इन्हनि जे सहारे सां था ॻायूं हा ऐं तव्हां जेको हे पढ़ियो त अल्हम्दुलिल्लाह मूंखे अहिड़ो सुकून अची वियो एॾो मज़ो पियो अचे जो अञा साईं यार पढ़नि मां चयो जेको टाइम हुयो असां पंहिंजो पूरो कयो उनखां अलावा असां शाइरी जे हिसाब सां चऊं था त शाइरी अवां कंहिंजी पढ़ी आहे हिन महिल ताईं या रूह सां दिलि सां जेका शाइरी पढ़ो पिया तव्हांखे पढ़ण में ऐं ॿुधण वारनि खे ॿुधण में अल्हम्दुलिल्लाह शाइर सभु शान हबीब जो आहे महबूब जो उन जे शान बुलंद ई बाला आहे पर असांजो सिंध जो मशहूरु सना ख़ान ऐं शाइर जीअं हाजी ग़ुलाम नबी महेसर उनजो मिसाल नथा चई सघूं न को ॾेई सघूं उन सां उनजी शाइरी त अलाए छा हुई तमामु हींअर बि सुठा शाइर आहिनि जीअं अब्दुर्रहीम अज़मी आहे ऐं हाणे नओं शाइर आहे दोस्त असांजो फैज़ जुणे जो आहे ऐं काफ़ी अहिड़ा ॿियो अब्दुल कादर अब्बासी हुयो ॾोकरीअ जो उहो बि तमामु सुठो शाइर हुयो जान छॾे हाणे अॼुकल्ह नवां शाइर हलनि पिया काफ़ी सुठा आहिनि महबूब जे हिसाब शान खे नाज़रीन असां हींअर ॻाल्हि कईसीं पिए पंहिंजे भाउ पंहिंजे दोस्त राशिद अली सां त वरी असां गुफ़्तगू जो सिलसिलो भाऊ अली सां बि कुझु गुफ़्तगू कंदासीं त उहे सना ख़ान जे हिसाब सां छो जो छा आहे सभु को पंहिंजे पंहिंजे हिसाब सां महसूसु कंदो हर इंसान जी पाण में त साईं वारनि जी मोहबत आहे हिकिड़ो ई आवाज़ु लॻंदो आहे जेॾीमहिल शुरू कंदा आहिनि त ईअं कोन लॻंदो आहे त टई ॿाहिरि ॻाइनि पिया त टे आवाज़ आहिनि हिकु आवाज़ थी ॻाईंदा आहिनि ईअं न लॻंदो आहे त पोइ आवाज़ु हिकु कंहिंजो अचे पियो कंहिंजो वञे पियो त इहा हिकिड़ी पंहिंजी सेटिंग हूंदी आहे हिकिड़ी पंहिंजी ॾात हूंदी आहे इनखे कंट्रोल करणु ॾुखियो आहे छो जो हिकिड़े फ़नकार खे जेॾीमहिल का साउंड वारे जे तरफ़ां का घटि वधाई थींदो आहे त उहो हर चिड़ मां उन ॾे ॾिसंदो आहे पर साईं वारा जॾहिं पढ़ंदा आहिनि उके ई साउंड बंदि थी वञनि छा बि थी वञे पर पंहिंजो आवाज़ु उहो हलंदो आहे त साउंड बंदि थींदो अञा वधीक मज़ो ॾींदा आहिनि जेको मूं पाण ॾिठो आहे त जेकॾहिं साउंड बंदि थी वञनि साईं वारनि जो आवाज़ु अञा बहितरीनु बीहंदो आहे छो जो साउंड वारनि जी पंहिंजी बि का न का थोरी घणी हरकत हूंदी आहे छो टे माइकूं आहिनि त कंहिंखे घटि कंहिंखे वधि हू अॻिते पोइते कंदा आहिनि या अक्सर ईअं थींदो आहे जॾहिं टे माइकूं हलंदियूं आहिनि त लोड पवंदो आहे उन मशीनरी ते ऐं उहो पोइ आवाज़ खे माना ईअं सम्झो बिगड़े छॾींदा आहिनि पर ईअं बि न आहे पर साईं वारनि जी पंहिंजी जेका महिनत आहे पंहिंजी हिकिड़ी जेका सना ख़ानी वठो पिया अचनि तमामु बहितरीनु त हीअं असां साईं ज़हूर अली सां बि कचहरी कंदासीं त साईं सना ख़ानी जे हवाले सां साईं वारनि खां बि सुठी गुफ़्तगू साईं वारनि कई त हिन सना ख़ानी खां हुन पंहिंजी ॻाल्हि ते ईंदासीं त शादियूं बि कंदा आहियो जी हा बिल्कुलु शादियुनि ते बि ईंदा आहियो शादियूं या महफ़िल मिलाद खां हटी करे जेका मूंखे पाण खे माना हिकिड़ी वॾी ॻाल्हि हिकिड़ी ऐं सुठी ॻाल्हि बि आहे त तव्हां फोतगी ते बि ॻाईंदा आहियो फोतगी जनाज़ा त उनजे बारे में तव्हां असांखे ॿुधायो उनजे बारे में इहो ई आहे त जीअं शहूर न आहे सही जॾहिं के दोस्त अहिड़ा घुराईंदा आहिनि पोइ के राज़ी हूंदा आहिनि के वरी नाराज़ बि थींदा आहिनि छो जो मौक़ो अहिड़ो हूंदो आहे छो जो मौक़ो अहिड़ो आहे चवंदा आहिनि यार हो त वीचारो गुज़ारे वियो आहे सही सही आहे त इंसान महबूब जी उम्मत आहे महबूब जो उम्मत ई आहे क़ुरान शरीफ़ उन ते पढ़जे थो उन ते सॼो असां चवंदा आहियूं त मरंदे घड़ीअ ताईं बि असांखे अलाह साईं महबूब जी तारीफ़ नसीब कजे जेॾीमहिल मरूं त अलाह साईं असांखे कलमो ज़बान ते आणिजे कलमे सां ख़ात्मो बिल ख़ैर कजे ऐं उन जे वजह सां जॾहिं महबूब जी सना थींदी आहे उहो पक ॼाणींदा आहियूं त इहो महबूब जो उम्मती जन्नती आहे छो जो काफ़ी जनाज़ा ॾिठा अथऊं काफ़ी जेके दोस्त मरी विया आहिनि उन्हनि वटि ॾिठो अथऊं त उन्हनि में कंहिंजो मौत कीअं थियो आहे कंहिंजो हादसे सां थियो आहे ख़बर कान हूंदी आहे त का ख़बर ई न हूंदी आहे कंहिंखे कफ़न ई नसीब न थींदो आहे पर मूं ख़ुशि नसीब उहो ई आहे जंहिंजे जनाज़े में सरकार जी तारीफ़ थिए त असांजो ईमान आहे जिते सरकार जी तारीफ़ थींदी आहे त उते मदीने वारो साईं पाण ईंदो ऐं जॾहिं जनाज़े खे अलहद में लाहियो वेंदो आहे दफ़नायो वेंदो आहे
ऐं उन में बि असांजो ईमान आहे जॾहिं जनाज़े खे असां दफ़नाए मोटंदा आहियूं त असांजो ज़िमेवारी पोइवारी महबूब अची कंदो आहे बेशक मदीने वारो साईं अची महिरबानी फरमाईंदो आहे सही पोइ अलहमदुल्ला जॾहिं महबूब जी महिरबानी थींदी आहे त पोइ त बेड़ा पार बेड़ा ई पार थींदा आहिनि पाण पंहिंजे बाकुर में कनि त ॿियो छा खपे बाक़ी छा खपे पंहिंजे ग़ुलाम खे सुञाणनि जी हा हुते असुल असां उम्मतुनि जी इहा ई सुञाणप आहे जो महबूब जो उम्मती जॾहिं महबूब सां इश्क़ रखे थो महबत रखे थो त ममाती खां पोइ ज़ाहिर में बि त महिरबानियूं आहिनि ज़िंदह बि महिरबानियूं आहिनि पर वरी ममातीअ में जेॾीमहिल हीअ दुनिया छॾे वरी अॻी दुनिया में अचे थो त अलहमदुल्ला उते बि महबूब महिरबानी फरमाए थो जॾहिं मिट माइट भाइर सभु छॾे था अचनि आख़िरी दीदार थींदो आहे त कांधी वापसि वरंदा आहिनि त मथां महबूब अचे महिरबानी फरमाईंदो आहे इहा ना तव्हांखां ॿुधंदासीं मिल मोहम्मद अण ॾिठे जी हा इहा बि ज़रूरु तव्हांखां ॿुधाईंदासीं जी हा ॻाल्हि जारी अलहमदुल्ला उहा बि आहे सही ऐं माशाल्लाह काफ़ी नातूं आहिनि इन्हनि मौज़ूअ ते मखणे फ़क़ीर जी आहे मरहूम हाजी ग़ुलाम नबी महेसर जी आहे सही छो त असां असुल जेकी महेसर जे लफ़्ज़नि ईअं लॻंदो आहे जेॾीमहिल उते जनाज़े ते नात आख़िरी हुनजो दीदार आख़िरी सम्झ अलविदाई तक़रीब जहिड़े बि थींदी आहे घणा ऑफिसर लहंदा त उन्हनि जी अलविदाई तक़रीब कंदा आहिनि त हुन में गॾिजाणी कोठाए करे ऐं हुन में पोइ कलाम राग जंहिंजो जेको मक़सदु हूंदो आहे त ओॾी महिल ईअं हर इंसान खे पंहिंजे पंहिंजे दिलि में पंहिंजा पंहिंजो गुनाह सभु ॾिसंदो आहे ईअं पंहिंजी छाती में जाइ ॾिसंदो आहे त यार वाक़ई असां गुनाहगार हिकु ॾींहुं असांखे माहौल हिकिड़ो अहिड़ो ठही वेंदो आहे वरी नात जॾहिं हाजी ग़ुलाम नबी जी या मखणे फ़क़ीर जी अहिड़ी का ॾुखायल दर्दनि वारी छो जो हुननि हर ॻाल्हि खे महसूसु करे पोइ लिखियो बिल्कुलु ऐं उहो पका अखर लिखियऊं ऐं अॼु ॾींहुं ताईं केरु लिखी बि न सघियो बिल्कुलु सही साईं हाजी साहब जा लफ़्ज़ अहिड़ा आहिनि जो असीं त काफ़ी दोस्त चवंदा आहिनि त हाजी साहब खे तख़ल्लुस लतीफ़ साईं खां बैद में जीअं लतीफ़ सानी चइबो आहे सही सही ॿी मां सो महबूब जो आशिक़ आहे आशिक़ सचा आशिक़ मदीने वारे साईं जा आशिक़ अॼु ॾींहुं ताईं उहा ई ॻाल्हि हले पई उन्हनि जी ॻाल्हि अॼु ताईं ॻाइजे पई उहे ज़िंदा आहिनि को मटाए सघे हा भला बिल्कुलु को उन्हनि जी ॻाल्हि खे मटाए हा छो त ज़ेर ज़बर बि न आशिक़ मां थो चवां त हिकिड़ा सादड़ा सीदड़ा जिन खे सुर जी ख़बर न आहे ऐं आवाज़ जी ख़बर न आहे जेकॾहिं पढ़नि था त उनजो वज़न बहर लफ़्ज़नि जो अहिड़ो त माना पूरो आहे अची थो वञे अणपढ़ियल ॼट जा मोट बि पढ़ंदो त ॼण उनखे उन लफ़्ज़नि जी का तकलीफ़ ई न थींदी अहिड़ो उनजो वज़न बहर ठहियल आहे शुरू थल करण खां ई माना लॻी वेंदो आहे त साईं जी महेसर जी शाइरी हुनजी ख़ुशबू ई अहिड़ी आहे न लफ़्ज़नि जी लफ़्ज़नि जी छो त ॿियनि जी शाइरी असां चऊं था त किथे लफ़्ज़नि जी अॻिते पोइते आहिनि हा थी सघे थी पर महेसर जे लफ़्ज़नि में असां जेको अणपढ़ियल वीचारा जेके पढ़ंदा ई न आहिनि जेकॾहिं इश्क़ मदीने वारो साईं उन्हनि खे शुरू सभु मुंहिंजे ख़्याल में शुरू हुई महेसर खां शुरू थी नंढड़ो ॿार बि हूंदो आहे त कान का नात साईं जी खणी महेसर जी पहिरियों नात शुरू कंदो स्कूल पोइ अलहमदुल्ला महबूब जा आशिक़ त काइनात में आहिनि पूरी दुनिया में आहिनि कुंड कुड़छ महबूब जे आशिक़नि सां भरी पई आहे असांजी दुआ आहे त सदाईं अव्हांजी आवाज़ में सदाईं तव्हांजी सिहत में ईअं ई इहा महबूब जी सनाख़ानी पढ़ंदा रहो ऐं आशिक़ रसूल ठरंदा रहनि तव्हांजी वॾी वॾी महिरबानी जो पाण असांखे टाइम ॾिनो ऐं जेका मूंखे पाण खे ख़बर हुई त तव्हांजा प्रोग्राम काफ़ी आहिनि छो जो जॾहिं इंसानु मुसाफ़िरी ते हूंदो आहे न पोइ प्रोग्राम में मतिलबु वाइदो प्रोग्राम जो माना आहे मतिलबु कंहिंखे वाइदो ॾियल त असां अचूं पिया त उते पुॼणो हूंदो आहे त पंहिंजा कमकार छॾे माण्हू उन प्रोग्राम ॾे वेंदो आहे
त मूंखे जेका ख़बर आहे त इहा तव्हांखे शाबाश आहे, तव्हां मूंखे टाइम ॾिनो एहसान अव्हांजो बि आहे जो महफ़िल जे दौरान तव्हां पंहिंजूं गाॾी रोके करे घड़ी खणी ऐं टाइम ॾिनो, इहा इहो तव्हांजी महिरबानी तव्हां सभिनी जी। ख़ासि तौर ते साईं प्यारली जो बि असां शुक्रगुज़ार आहियूं जन असां सां या मोहबत ॾी। ऐं मां सभिनी जेके बि सिंध जा सनाखान आहिनि, सुरीला सनाखान आहिनि, उन्हनि जो शुक्रगुज़ार आहियां जो पाण मूंसां एॾी मोहबत कनि पिया, मूंखे टाइम ॾियनि पिया। असांजो मैसेज सिर्फ़ु इहो ई आहे त महबूब सां मोहबत ऐं जेको नात शरीफ़ आहे उहा रियल आवाज़ में, हक़ी आवाज़ में, उनजी अदायगी ऐं उनजो मयार जेको आहे उहा अञा ताईं पुॼायूं पिया। तव्हां दोस्तनि खे सभिनी खे मुंहिंजी इहा गुज़ारिश आहे त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा हलो ऐं पोस्ट खे लाइक कमेंट शेयर ज़रूरु कंदा हलो, त जीअं हीअ मोहबत जेका आहे जेके जिथे वेठा आहिनि, जंहिं मुल्क में वेठा असांखे ॾिसनि, त उन्हनि ताईं हिकिड़ो मोहबत भरियो पैगाम पुॼी सघे। त साईं तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। पाण टाइम आख़िर में को मैसेज हुजे तव्हां ॾेई सघो था दोस्त। मैसेज इहो ई आहे जो अव्हांजी महिरबानी आहे, अव्हां एहसान करे हे असां ड्यूटी आहे, इहा बि ड्यूटी आहे असांजी। जीअं तव्हां सनाखनी करे ड्यूटी ॾियो पिया, ईअं वरी असां बि ड्यूटी सरकार जी आहे। इहा अव्हांजी महिरबानी ऐं शफ़क़त चइबी जो असां नाचीज़नि ऐं गुनाहगारनि जे मथां अव्हां क़दम भरे अहिड़ी महिरबानी फरमाई आहे। ऐं अलाह साईं अव्हांखे उन महबूब जो इश्क़ ऐं महबत ऐं इस्तक़ामत ॾींदो ऐं महबूब जी हाज़ुरी नसीब कंदो इंशाअल्लाह। ऐं उन्हनि दोस्तनि खे बि ईअं ई चवणु आहे त जेकॾहिं सरकार जे सनागर आहियो त पाण में महबत ऐं सचाई अहिड़ी रखो। लतीफ़ साईं जीअं फरमायो आहे त अंदरि कारो कां ॿाहिरि ॿोली हंज जी, ईअं न थी छो ईअं थिए जो महबूब परे खां चवे त मुंहिंजो सनागर अचे पियो, छो जो जॾहिं मरंदासीं पाण त परे खां ई आवाज़ अचे थी मुंहिंजो सनागर गुलाम अचे पियो। जेका ज़बान में हुजे उहा दिलि में हुजे, जेका दिलि में हुजे उहा ज़बान ते हुजे। कंहिंसां बि जेका बि ॻाल्हि करे त उहा अंदरि वारी करे, बुग़्ज़ न रखे, कीनो न रखे, पंहिंजे हक़ीक़त वारी कैफ़ियत रखे पंहिंजी। जीअं महबूबन करीमन सां हज़रत हसन बिन साबित रज़ी अल्लाह ताला अन्हु उन महबत रखी ऐं असां दर्जो पातऊं, उहा महिरबानी जो दर्जो मिलियो, महिरबानी थी। ऐं असां बि चऊं था त हर महबूब जे सना ख़ान जे मथां उहा महबूब जी महिरबानी ऐं सायो हुजे। उन्हनि सना ख़ाननि मां सभई मुंहिंजे महबूब जा सना ख़ान बणिजनि। दोस्तो मां इहा ई ॻाल्हि बार बार कंदो हलोसि त जॾहिं असां चाहे अॼु आऊं आहियां या ख़बर न आहे असां मां कल्ह सुभाणे केरु हुजे न हुजे, त क़दुरु कंदा कयो ऐं सना ख़ाननि जी जो अदब एतिराम पहिरियां त सना ख़ाननि खे चवंदुसि पाण में मोहबत इहा रखंदा कयो। त सना ख़ान मुंहिंजी पंहिंजी तबियत इहा हूंदी आहे त मां चाहींदो आहियां जेकॾहिं मूंखे वारो नथो मिले नात पढ़ण जो त मां चवंदो आहियां को ॿियो पढ़े। पोइ अक्सर ईअं थींदो आहे जॾहिं मां चवंदो आहियां त ॿियो को मूंसां पासे में वेठो आहे त उहो पढ़े, त अज़ ख़ुदि ईअं थींदो आहे त सभु कुझु चाहींदो आहे त न अव्हां पढ़ो। त इन हिसाब सां हिकिड़ी मोहबत वधंदी आहे। बल्कि का महफ़िल में वञी करे ईअं न चवंदा कयो त असांखे वारो मिले, असांखे वारो मिले, ऐं उहा मोहबत पाण में रखो ऐं अहिड़नि आवाज़नि जो ऐं अहिड़नि शख़्सियतनि जो क़दुरु कंदा कयो त जीअं हीअ महबूब मदीने वारे साईं जो पैगाम ॾियनि पिया। हीअ को ॻाइणु न आहे, हीअ को अजायो को दुनिया जो कमु न आहे, हीअ सनाख़ानी उहा शइ आहे जंहिंखे पाण में सहेड़े खणी हलणु तमामु ॾुखी ॻाल्हि आहे। छो जो सनाख़ानी को नालो लिखाइणो कोन्हे को, हीअ महबूब सां जॾहिं मोहबत जो हिकिड़ो सनाख़ान जॾहिं मां सनाख़ानी जो पह करे थो ऐं ॻाए थो त उहो ज़िमेवारी हिकिड़ी खणे थो ऐं इहे सभु शयूं संभाले हिकिड़ी हिकिड़ी नात खे संभाले रखणु, लिखणु, वरी नई शइ अचे थी वरी उनखे लिखणु। ऐं जेको साईं वारनि जो कमु आहे त मां ॾिठो साईं वारा पाण वेंदा आहिनि जिते त उते दुआ या शेर बि पाण लिखी करे उते दरगाह हुजे या शादी हुजे, पोइ घोट जो सेहरो भाऊ प्यारली लिखी करे नंढड़नि जा अक़ीक़ा थींदा आहिनि त उन में पढ़ंदा आहिनि त जीअं अॻिनि जीअं दिलि ख़ुशि थिए, रूह ख़ुशि थिए ऐं सभु तारीफ़ थींदी, अॻे जी बि माहौल अहिड़ो हूंदो आहे। त क़दुरु कंदा कयो त जीअं असांजी ही मोहबत जो सिलसिलो अञा अॻिते वधी सघे। इंशाअल्लाह ईअं अव्हांखे मिलाईंदासीं वरी कंहिं नात ख़ान सां, कंहिं शाइर सां, जेसि ताईं जान हूंदी जान में
नात पढ़ंदासूं नबीअ जे शान में। असांखे ॾींदा इजाज़त, जिथे हूंदो आबाद हूंदो।